दोनों झन संगी मन का कहय, एक झन ह, "अबे, हमर घर अतेक जड़ बांस रहय, अतेक जड़ बांस रहय, उही में हमन बादर ल हुदर के पानी गिरावन, अउ जतका मन मर्जी पड़य, ततका पानी रुको लेवन, काम के पूर्ति तहन ला माटी के लोंदा म छाप दन," कहय। त दूसरा ओकर दोस्त का कहय, "अबे, हमरो सियान हे ना, अतेक बड़ खटिया बनावय, अतेक बड़ खटिया बनावय, 10 कोस के आदमी आके ओही म सोवय," कहय। त ओकर पहला दोस्त का कहय, "चल बे, जादा मत फेंक, ओतेक जान जान खटिया बर पाटी कहाँ ल पाही, त तुंहरे घर के बांस ल ला ला के काट के बनावन बे।" त मने दोनों के झूठ ह फंसय। ठीक उसी तरह से ये दुनिया में, ये देश में जब अपन अपन देवी देवता ल बड़े मानय, मोर देवता ह 10 भुजा वाला, तोर ह 10 भुजा वाला, त मोर देवता 100 भुजा वाला, तोर देवता 100 भुजा वाला, त मोर ह सूर्य ल लील देथे, तोर ह सूर्य ल लील देथे, त मोर ह हिमालय पर्वत ल उठा देथे, त कोनो धरती ल उठा देथे। अइसन जब फेंके के समय आय रहय, तो बाबा गुरु घासीदास जी ह ढोंग ढकोसला ल मत पतियाव, पथरा के देवता हालय न डोलय, न्याय अन्याय कुछु नइ बोलय। अइसे कहिके समाज ला जगावय संगी साथी हो। अउ उही बाबा गुरु घासीदास जी के सत्य के प्रतीक सादा झंडा ला मैं गीत के माध्यम से ओकर श्रद्धा ला समर्पित करे बर जावत हंव।